कि धनिया कही के बोलैता जब रुसिता मनैता खाना हाथे से खिलाई के झुलवा गोदी में झुलैता कि आइल निंदिया त लोरी सुना जैत हो गाड़ी धई के बलम घरे आ जैत हो नेह निंदिया में डुबकी लगा जैता। ई गाना के भाव बा जब पति परदेश रहेला दुल्हन जब घर पे रहेला एक पूर्वी गीत बा ताई दो लाइन नेहा निंदिया में डुबकी लगा जैत हो गाड़ी धई के बलम घर आ जैत हो नेहा निंदिया में डुबकी लगा जैत हो गाड़ी धई के बलम घर आ जैत हो धनिया कही के बोलैता जब रुसित मनैता धनिया कही के बोलैता जब रुसित मनैता खाना हाथे से खिलैता झूला गोदी में झूलैता खाना हाथे से खियाई के झुलवा गोदी में झूलैता आई निंदिया त लोरी सुना जैत हो आई निंदिया त लोरी सुना जैत हो गाड़ी धई के बलम घर आ जैत हो गाड़ी धई के बलम घर आ जैत हो गाड़ी धई के बलम घर आ जैत हो नेहा निंदिया में डुबकी लगा जैत हो नेहा निंदिया में डुबकी लगा जैत हो गाड़ी धई के सजन घर आ जैत हो गाड़ी धई के सजन घर आ जैत हो गाड़ी धई के सजन घर आ जैत हो। कैसा लागल रउआ सबके अगर अच्छा लागल है तो कमेंट जरूर करब अगर वीडियो अच्छा लागल है तो रउआ सब अपन आशीर्वाद जरूर देम कि मकसद ये रहल कि एक दुल्हन पति खातिर कोई दुल्हन ना सोचेला कि हमार पति परदेश में रहे लेकिन का करी ये मजबूरी बात 2 वक्त के रोटी के लिए परदेश जाही के पड़े तो हर कोई पत्नी सोचत रहेली कि पति हमरा आँख के सोजा रहे हमरा दुलार प्यार करे हर पत्नी सोचेली कि हम पति के सामने बिल्कुल लइका नियन लागे और हमरा दुलार प्यार करे तो वही के ऊपर ही गीत गौनी है 2 शब्द। तो आप सभी को कैसा लागल रउआ से आशीर्वाद प्यार जरूर देम गणेश भाई के और हाँ थोड़ा इंटरटेनमेंट बा बाकी कैसा लागल रउआ सबके आप सभी जरूर बताएं।